लो भाई, ये रहा हमारा तुम्हारा शाहीन क्लब, और इसमें आज मेरे साथ हैं परवीन बाजी, दुल्दाना, आगा सरवर और सिद्धू भाई। आज प्रोग्राम में क्या होगा आब्दी भाई? मैं बताऊं? सुनने वालों की फरमाइश पर आज हम एक कहानी सुनाएंगे, बहुत मजे की। और आखिर में होगा एक नगमा। एक औरत थी, बहुत चालाक, बहुत खराब। उसकी 2 बेटियां थीं। एक थी मरियम, ऐसी ताज़ा, ऐसी खूबसूरत जैसे सुबह का गुलाब, और दूसरी थी जमीला, ऐसी बदसूरत जैसे मेंढक, और ऐसी अय्यार जैसे जहरीला सांप। और वो जो उनकी माँ थी, वो जमीला पर तो हर वक्त सदक़े कुर्बान होती रहती थी, लेकिन मरियम की सूरत से नफरत थी उसे। उसकी वजह यह थी कि जमीला उसकी अपनी बेटी थी और मरियम सौतेली बेटी थी। माँ के जुल्म सितम के बावजूद मरियम उसका कहना मानती थी, उसका अदब करती थी और हंसती मुस्कुराती रहती थी, गुलाब की तरह। सौतेली माँ उसे फटे पुराने कपड़े पहनाती थी, मगर वो फिर भी खूबसूरत और तरोताज़ा नजर आती थी। इस पर उसकी माँ और सौतेली बहन जल भुनकर राख हो जाती और गुस्से से खौला करती। अब उन्होंने ये किया कि मरियम से घर का सारा गंदा काम कराना शुरू किया, और उससे इतना ज़्यादा काम लेने लगीं जैसे वो लड़की ना हो, कोल्हू का बैल हो। एक सुबह बुढ़िया ने एक बोरी में रुई भरी, गाय को बाड़े से बाहर निकाला और मरियम से कहा, गाय को चराने ले जाओ, और जब ये घास चरने लगे तो रुई काटना शुरू करो। काटते जाओ यहाँ तक कि सारी रुई का सूत बन जाए। याद रखो, शाम तक की सारी रुई का सूत काटना जरूरी है। घर आने तक अगर तुमने ये सारी रुई न काटी तो मैं तुम्हारा सर काट डालूंगी। ये लो तुम्हारा खाना। ये कहकर बुढ़िया ने एक छोटी सी सूखी रोटी मरियम को पकड़ा दी। रुई से भरी बोरी कंधे पर उठाकर मरियम चरागाह की तरफ चली और गाय उसके पीछे पीछे सर झुकाए जा रही थी। जिस जगह घास बड़ी बड़ी और ताज़ा थी, गाय को वहां छोड़कर लड़की सूत काटने में जुट गई। वो काम में लगी रही। उसने वो रूखी रोटी भी नहीं खाई, बस वो सूत काटती रही। जब आधा दिन गुजर गया और उसने बोरी खोलकर देखी तो उसमें सारी रुई वैसी की वैसी भरी हुई थी। मरियम फूट फूट के रोने लगी। इतनी सारी रुई मैं कैसे काटूंगी? ये तो 1 साल में भी खत्म नहीं होगी। अल्लाह मियाँ मेरी मदद कर, वरना माँ मेरा गला काट देगी। अभी तक सूत के 3 लच्छे बने हैं। मुझे शाम तक कम से कम 1000 लच्छे बनाना पड़ेंगे। अल्लाह मियाँ। आंखों से आंसू पोंछकर मरियम सूत काटने का काम दोबारा शुरू करने ही वाली थी कि अचानक उसने देखा कि एक बूढ़ी औरत सामने खड़ी है। बेटी, 8 दिन हो गए मैंने अपने बालों में कंघी नहीं करी। क्या तुम कंघी कर दोगी बिटिया? नहीं अम्मा, मुझे माफ़ कर दीजिए। मैं कंघी नहीं कर सकती, क्योंकि मेरी माँ ने मुझे ये सूत दिया है जो आज शाम तक काटना है। अगर मैं ये काम न कर सकी तो वो मेरी गर्दन काट देगी। मुझे पता है कि मैं इतना सारा सूत नहीं काट सकती, फिर भी ज़्यादा से ज़्यादा काम करूँगी और फिर देखूँगी क्या होता है। बेटी, तुम ये सूत क्यों काट रही हो, जबकि तुम्हारे साथ एक मेहरबान दोस्त मौजूद है? तुम्हें शायद पता नहीं कि वो 1 मिनट में 100 लच्छे काट सकती है। वो मेहरबान दोस्त कौन है अम्मा? तुम्हारी गाय बेटी। तुम ये सूत उसे दे दो, दिन ढलने से पहले पहले वो ये सारा सूत काट डालेगी। ये सुन के मरियम हैरान रह गई। उसने पलटकर हैरत से अपनी गाय को देखा। अब उसने सारी रुई इकट्ठा की और गाय के सामने रख दी। गाय इत्मीनान से लेटी हुई थी। वो उठी, उसने रुई अपने मुंह में दबाई और फिर वही रुई नथनों के रास्ते बाहर खींची।
اب جو روئی باہر نکلی تو وہ نہایت باریک اور چاندی کی طرح چمکدار سوت بن چکا تھا۔ اس کے بعد گائے نے یہ سوت اپنے سینگوں پر لپیٹ کر اس کے لچھے بنا دیے۔ مریم خوشی سے تالیاں بجانے لگی۔ ارے گائے، تم تو کمال کی گائے ہو۔ لائیے اماں، میں آپ کے بالوں میں کنگھی کر دوں، مگر آپ کے بال تو بہت گندے ہیں۔ اب جو مریم نے کنگھی شروع کی تو بوڑھی عورت کے بالوں سے خاک دھول کے بجائے سونے چاندی کی انگوٹھیاں، چوڑیاں، بندے اور ہار گرنے لگے۔ بڑھیا بولی، بیٹی، کیونکہ تم بہت اچھی، نیک اور سعادت مند لڑکی ہو، اس لیے میں یہ سارا زیور تمہیں دیتی ہوں۔ اور وہ دیکھو، تمہاری گائے نے سارا سوت کاٹ ڈالا۔ یہ سارا سوت اور تمام زیور اپنی بھوری میں بھر لو چندا اور گھر چلی جاؤ۔ مگر ایک بات یاد رکھنا میری بچی، راستے میں اگر تم پیچھے سے گدھے کی آواز سنو تو پلٹ کر نہ دیکھنا۔ ہاں، اگر تم کوے کی آواز سنو تو فوراً پیچھے دیکھنا۔ اچھا اماں، میں ایسا ہی کروں گی۔ یہ کہہ کر مریم نے وہ تمام سوت اور وہ سارے زیور بوری میں بھرے، اسے اپنے کندھے پہ لادا اور گھر کی طرف چل پڑی۔ ابھی وہ تھوڑی ہی دور گئی تھی کہ پیچھے سے گدھے کے ریکنے کی آواز آئی۔ گدھا تھا کہ چلائے جا رہا تھا، چیخے جا رہا تھا، بیچ بیچ میں سانس تک نہیں لے رہا تھا۔ لیکن مریم نے بوڑھی عورت کی نصیحت یاد رکھی، اس نے پلٹ کر نہیں دیکھا اور سیدھی چلتی گئی چلتی گئی چلتی گئی۔ کچھ دیر بعد پیچھے سے کوے کی آواز آئی۔ بہت تیز آواز تھی کوے کی، اتنی تیز کہ کانوں میں چبھ جائے۔ مریم نے بوڑھی عورت کی ہدایت پر عمل کیا اور فوراً ہی پلٹ کر دیکھا۔ کیا دیکھتی ہے کہ آسمان میں ایک ستارہ چمک رہا ہے اور آہستہ آہستہ نیچے اتر رہا ہے۔ ستارہ نیچے آتا گیا اور آ کر مریم کے ماتھے پر ٹک گیا، جیسے تتلی آہستہ سے گلاب پہ بیٹھ جائے۔ مریم خوشی خوشی گھر پہنچی اور اپنی سوتیلی ماں کو ساری کہانی کہہ سنائی اور اسے وہ سارے زیور اور وہ چاندی جیسا سوت دکھایا۔ اب تو بڑھیا غصے سے آگ بگولا ہو گئی کہ جس لڑکی سے اسے اتنی نفرت ہے وہ اتنا عجیب و غریب کام کیسے کر سکتی ہے، اور یہ کہ اس کی پیاری چہیتی لاڈلی جمیلہ کو یہ ساری نعمتیں کیوں نہیں ملیں۔ مریم کے ماتھے پہ جو ستارہ چمک رہا تھا، ماں نے اسے نوچنا چاہا، مگر وہ چیخ مار کے پیچھے ہٹ گئی، کیونکہ اس کی انگلیاں ایسے جلیں جیسے وہ ستارہ نہ ہو، دہکتا ہوا انگارہ ہو۔ سوتیلی ماں کا بس نہ چلا تو اس نے مریم کو مارنا شروع کیا، اسے دھکیلتی ہوئی ایک کوٹری میں لے گئی اور دروازہ بند کر کے باہر تالا ڈال دیا۔ اس کے بعد وہ اپنی لاڈلی جمیلہ سے بولی، جمیلہ، کل تم اس گائے کو لے کر چراگاہ جانا، وہاں تمہیں زیور ملیں گے اور تمہارے ماتھے پر تارا چمکے گا۔ تم مریم سے بھی زیادہ خوبصورت لگو گی میرے چاند۔ اگلی صبح ماں نے جمیلہ کو ایک ٹوکری میں تھوڑی سی روئی دی اور اچھی سی روٹی اور بہت سا کھانا دیا۔ لو، جاؤ، شام تک دلہن بن کر لوٹ آنا، جاؤ۔ چراگاہ میں پہنچ کر جمیلہ ٹھنڈی ہری گھاس پر ڈھیر ہو گئی۔ اس نے روئی کی طرف تو آنکھ اٹھا کے بھی نہیں دیکھا اور گائے کے سامنے روئی رکھ کر انتظار کرنے لگی۔ گائے نے روئی کو سونگھا اور اپنے کھروں اور سینگوں سے اسے کچلنے لگی، مسلنے لگی۔ جمیلہ نے کمچی اٹھائی اور گائے کی چمڑی ادھیڑنے کا ارادہ کیا، مگر گائے بھاگ گئی۔ غصے سے آگ بگولا جمیلہ اپنی روٹی کھانے بیٹھ گئی۔ جب دوپہر ہوئی تو ایک بوڑھا آیا اور جمیلہ کے پاس بیٹھ گیا۔ صاف پتہ چلتا تھا کہ وہ بہت خراب آدمی ہے۔ اس کے علاوہ وہ جمیلہ ہی کی طرح بدصورت بھی تھا۔ اس کی دونوں آنکھیں اس کے کانوں کے قریب تھیں اور بیچ میں ٹیڑھی بکڑی ناک تھی۔ وہ لڑکی کو گھورنے لگا اور لڑکی سے بولا، لو جمیلہ، یہ کنگھی لو اور میرے بالوں میں کنگھی کر دو۔ میں نے 7 سال سے کنگھی نہیں کی ہے،
अब वक्त आ गया है कि मैं अपने बालों का मैल कुचैल निकालूं। ये सुन के तो जमीला बेहद खुश हुई। उसने सोचा कि चलो सूत तो गया, लेकिन अब जेवर तो मुझे जरूर ही मिलेंगे। उसने कंघी ली और जल्दी जल्दी बूढ़े के बालों में फेरनी शुरू की। मगर ये क्या, उसके बालों से अंगूठियों, चूड़ियों, गुल्लूबंदों के बजाय सांप, बिच्छू, कीड़े मकोड़े, झींगर और लाल बेग गिरने लगे और जमीला के ऊपर चढ़ने लगे, यहाँ तक कि जमीला सर से पैर तक कीड़ों मकोड़ों से ढक गई। अब तो वो दीवानों की तरह दौड़ने लगी और उछलने कूदने लगी ताकि कीड़े मकोड़े, सांप, बिच्छू गिर जाएं। शाम तक बड़ी मुश्किल से उसने तमाम कीड़े नोच नोच कर अपने बदन से अलग किए। वो बुढ़ा खड़ा वहीं इंतजार कर रहा था। उसने जमीला से कहा, जाओ, अब घर जाओ, यहाँ से तुम्हें कुछ नहीं मिलेगा। मगर याद रखो, अगर तुम गधे की या कव्वे की आवाज़ सुनो तो फौरन ही पीछे मुड़कर देखना। गधा बोले जब भी देखूं। हाँ। ये कहकर बुढ़ा गायब हो गया। जमीला की गाय भी लापता हो गई और लड़की अकेली ही घर की तरफ चल पड़ी। थोड़ी ही देर बाद पीछे से गधे के चीखने चिल्लाने की आवाजें आने लगी। बुढ़े की हिदायत के मुताबिक जमीला ने पलटकर बेताबी से देखा, मगर वहां तो एक लंबा सा सांप था जो जमीला पर झपटा और उसके बदन पर लिपट गया। अब सांप का मुंह जमीला के चेहरे के करीब था। सांप ने जमीला की नाक को अपने मुंह में पकड़कर खींचना शुरू किया, यहाँ तक कि लड़की की नाक खींचकर हाथ भर लंबी हो गई। अब सांप ने अपने बल खोल डाले और उतरकर घास में चला गया। जमीला कुछ आगे चली थी कि पीछे से इस बार कव्वे की काएं काएं सुनाई दी। इस उम्मीद में कि शायद अब सितारा उतरे, जमीला ने बेताबी से पीछे देखा। उसने देखा कि सचमुच एक सितारा आसमान से उतर रहा है, जैसे तितली उतरती हो। जमीला खुश हो गई, मगर सितारा उसके माथे पे उतरने के बजाय उसकी उस हाथ भर लंबी नाक की नोक पे उतरा और वहां बड़ा सा काला सा मस्सा बन गया। दीवानों की तरह रोती चीखती जमीला माँ के पास घर पहुंची। जब उस चालबाज औरत ने अपनी बेटी का ये हाल देखा और उसका ये सारा माजरा सुना, तो उसने गुस्से के मारे चीखना चिल्लाना शुरू कर दिया। अब उसने बेटी का हाथ पकड़ा और वो दोनों अपने गांव से चली गईं, हमेशा के लिए। फिर किसी ने उन्हें कभी नहीं देखा, कहीं भी। अब रह गई मरियम। वो बड़ी खुशकिस्मत निकली। उसकी शादी एक नौजवान खूबसूरत ताजिर से हो गई। उन्हें बहुत अच्छा सा मकान मिला, बहुत से बच्चे हुए और वो हंसी खुशी रहने लगे। अच्छा भाई, तो ये तो हुई कहानी। अब आज का नगमा, उस तारे का नगमा जो शाम को पहली बार चमकता है। सुनो। वो पहला पहला तारा फलक से पुकारा, वो पहला पहला तारा फलक से पुकारा, कि दिन हुआ आखिर उजाला है मुसाफिर, अब आया अंधियारा। वो पहला पहला तारा फलक से पुकारा, कि दिन हुआ आखिर उजाला है मुसाफिर, अब आया अंधियारा। वो पहला पहला तारा।
रात जागेगा हमारा बन के रखवाला, बिखेरे उजियारा बजा के एक तारा, बिखेरे उजियारा बजा के एक तारा, वो लोरी सुनाए वो हमको सुलाए, सुलाए जग सारा, वो पहला पहला तारा। ये सूरज चांद तारे, ये हवा ये फूल ये पत्ते, ये सब पैगाम देते हैं मगर हम सुन नहीं सकते। वो प्यार सिखाए वो राह दिखाए, वो प्यार सिखाए वो राह दिखाए, वो हमको बताए कि बनते हैं कैसे दिलों का सहारा, वो पहला पहला तारा। تو یہ ہوا نغمہ، ہمیں یقین ہے کہ تمہیں اچھا لگا ہوگا، خط لکھ کے ضرور بتانا، اور اب ہمیں اگلے ہفتے تک اجازت دو۔ خدا حافظ۔